चिलम हमरो जरत नइखे लॉकडाउन में मन भरत नइखे रोज चिलम हमरो जरत नइखे। सावन के महीना कैसे में जी गाजा भंगिया के बिना कैसे में जी गाजा भंगिया। अरे भइल बापी का सावन के महीना कैसे में जी गाजा भंगिया के बिना। सावन में बुझाता अब सही टाइम जाए ऑनलाइन घर ही अब हो खाता पुजाई। अब देव घर में बम बम गुजरत नइखे रोज चिलम हमरो जरत नइखे लॉकडाउन में मन भरत नइखे रोज चिलम हमरो जरत नइखे चिलम हमरो जरत नइखे। Recorded by Divana Music. प्रेम से बोलिए बाबा नीलकंठ की जय। गौरा हो कोनो उपाय तो लगावा मन बाबे चहन थोड़ा गांजा ले आवा। गौरा हो कोनो उपाय तो लगावा मन बाबे चहन थोड़ा गांजा ले आवा। बढ़ल परेशानी अब और न बढ़ावा जाके सोनू सेवका से भांग लेके आवा। मती हमरो खुलत नइखे रोज चिलम हमरो जरत नइखे लॉकडाउन में मन भरत नइखे रोज चिलम हमरो जरत नइखे। ज्यादा मिलत नइखे भांग कैसे चली गौरा कम मन में भइल बाटे उलझन न मिलत आराम लॉकडाउन में मन भरत नइखे रोज चिलम हमरो जरत नइखे लॉकडाउन